साल खां वधीक अरसो थी वियो आहे ऐं हिन मूज़ी करोना मां जान ई नथी छुटे। हीअ त उन देमालाई किसनि में जंहिंमें शहज़ोरनि जो कंहिं बलाउनि जे ख़िलाफ़ विढ़ण जहिड़ी ॻाल्हि आहे, जंहिंमें हू तरार सां हिक मुंडी कपे धार कंदो त वरी ॿी मुंडी अची वेंदी भला। करोना जा बि रोज़ नवां नवां वेरिएंट्स था ॿुधजनि। मुल्कनि में शमशान घाटनि जी बाहि हुजे ई नथी, कब्रिस्तान भरिजी विया आहिनि, ऑक्सीजन जा सिलेंडर अस्पतालुनि मां निकिरी घर घर पहुची विया आहिनि। ज़हनी ॿार आहे जेको हर वक़्तु आसामनि ते सुवार आहे। हिन ईद त कहर करे छॾिया। हिक ई ॾींहं ते 3 सजण हार सां धार थी। शाइर बशीर मंगी, माहिर आसारे क़दीमा साईं हाकिम शाह बुखारी ऐं हर दिल अज़ीज़ ऐं घणपा साईं शख्सियत डॉक्टर नज़ीर शेख। कॾहिं ईंदा वरी उहे ज़माना, कॾहिं ईंदा वरी उहे ज़माना जो सुबुह जो नंढा गुलनि जहिड़ा ॿार रंग बरंगी यूनिफॉर्म में स्कूल ॾांहुं रवाना थींदा। मर्द ऐं औरतूं पंहिंजे ऑफिसनि ॾांहुं रवाना थींदा, मज़दूर पंहिंजे रोज़गार ते चढ़ंदा। केरु ॼाणे वरी कॾहिं रांदियुनि जा मैदान आबाद थींदा। वाहन ऐं दरियाहनि ते अंबनि ऐं ॾोकनि सां पिकनिकियूं कबियूं। शाम जो दोस्तनि जा मेला मचंदा ऐं ताड़नि ते ताड़ा हूंदा। हसीननि जा वार छला छला थी हवाउनि में उॾंदा ऐं गजरनि जी महकार फैलजंदी। बस इहा पक ज़रूर आहे त देर सवेर ईअं थियणो ज़रूर आहे। सभु ख़ुशियूं असां ॾांहुं मोटंदियूं ऐं असां वरी ज़िंदगीअ ॼण ते हिकु नओं बाब शुरू कंदासीं, अॻे खां बि अॻिरो, सुबुह जहिड़ो। योमुल हिसाब अॼु वरी सॾाया विया आहियूं तुंहिंजे वरसीअ जे गॾिजाणीअ में कंध झुकाए हलिया आया आहियूं। कोर्ट जो सॾ आहे, कसम आहे, लिंग कांडार जी विया आहिनि। कोर्ट जो सॾ आहे, कसम आहे, लिंग कांडार जी विया आहिनि। सुन आहियूं शेर पढ़ण लाइ चयो वेंदो, सिंधड़ीअ सां वफ़ादारीअ जो कसमनामो ॾिनो वेंदो। सुन आहियूं शेर पढ़ण लाइ चयो वेंदो, सिंधड़ीअ सां सिंध सां वफ़ादारीअ जो कसमनामो ॾिनो वेंदो। कूड़ो कसम खणी अखियुनि ॾिठनि शाहिदनि खे चकर ॾेई ॿोलीअ जो। कूड़ो कसम खणी अखियुनि ॾिठनि शाहिदनि खे चकर ॾेई ॿोलीअ जो बची वेंदासीं। ऐं पोइ राति जो अंगण पंहिंजे में जॾहिं सिंध जे रूबरू थींदासीं, सुम्ही कीअं सघंदासीं। वरी तुंहिंजी वसीअ ताईं ईअं ई पथरनि ते हलंदा रहंदासीं। साईं बुखारी साहब सैयद हाकिम अली शाह बुखारी हुयो त सिंध जे अवामी शाइर उस्ताद बुखारी जो भाउ, पर सिंध खेसि हिकु मुहक़िक़ ऐं आर्कियोलॉजिस्ट तौर सुञाणे थी। हू शोबाए आसार क़दीमा में पंहिंजी अयामकारी समूरे मुल्क में पंहिंजूं ख़िदमतूं सरअंजाम ॾेई चुको आहे। मोहन जे दड़े में रहियो, हड़प्पा में रहियो ऐं ॿियनि मुख़्तलिफ़ हंधनि ते रहियो ऐं समूरे मुल्क में मुख़्तलिफ़ क़दीम ऐं तारीख़ी बाग़नि जी खोटाई, सर्वे, बहाली, मरमत ऐं संभाल जे हवाले सां बि हुन हिकिड़ो वॾो नालो कमायो। साईं 15 फरवरी 38 में दादू शहर जे वेझो कच्चे में गुलाम चांडियो में ॼाओ ऐं प्राइमरी तालीम बि उतां ई हासिल कई। बाद में सिंधी फाइनल जो साईं इम्तिहान ॾिनो। हीउ थोरो साईं जो मुख़्तसिर हिकिड़ो सवाल ई खातो आहे ऐं मैट्रिक पास कयईं। शुरूआत में डीसी ऑफिस दादू में हिकिड़ी मुलाज़िमत कयईं, क्लार्क हुयो जेको साईं ॿुधाईंदो हुयो। हुन खां पोइ जोई हाई स्कूल में बि साईं रहियो। उन खां पोइ साईं ते बाग जी देवी
महिरबानी थी संदसि वक़्तु खुलियो जॾहिं सिंध यूनिवर्सिटी खेसि स्कॉलरशिप ते पिशावर यूनिवर्सिटी मोकिलियो पोस्ट ग्रेजुएट थियण जे लाइ जितां हुन 1968 में पंहिंजी पोस्ट ग्रेजुएशन कई पर बदकिस्मती सां साईं जी दिलि उन वक़्तु सुठी पई ऐं मायूस थियो जॾहिं सिंध यूनिवर्सिटी खेसि हुनखे मुलाज़मत न ॾिनी 1969 में साईं पंहिंजे आर्कियोलॉजी शोबे में मोहन जे दड़े में पंहिंजी नौकरी सां शुरूआत कई जिते गैलरी असिस्टेंट जी हैसियत में साईं कमु कयो ऐं मुसलसल 29 साल आसार क़दीमा खाते में आर्कियोलॉजी में सुठी साख सां रहियो ऐं 19 ग्रेड में 98 या 99 आहे हुन में साईं रिटायरमेंट खां पोइ साईं मुख़्तलिफ़ जेके गवर्नमेंट ऐं नॉन गवर्नमेंटल ऑर्गेनाइजेशन हुयूं उते पंहिंजूं ख़िदमतूं ॾिनियूं किथे प्रोजेक्ट डायरेक्टर किथे एडवाइज़र किथे केतिरनि इदारनि जो बोर्ड जो मेंबर साईं रहियो साईं मुल्क खां ॿाहिरि बि पंहिंजे खाते जे पारां खोड़ कोर्सन वग़ैरह में वियो जंहिंमें बर्तानिया इटली जापान ऐं ॿिया मुल्क शामिल आहिनि उतां बि साईं काफ़ी कुझु फिरायो साईं जो काफ़ी कमु आहे छपियल थी सघे थो अणछपियल बि काफ़ी हुजेसि पर जेको छपियल कमु आहे हुनमें संगीत संसार आहे मूसीक़ीअ ते पाण सां बि जेका सवाना हयात हुई आप बीती जग बीती हुनजो साईं तर्जुमो कयो साईं जो वॾो कारनामो जंहिंमें साईं उस्मान मेमन साहब बि गॾु हुया सिंध जे क़दीम आसारनि जी डायरेक्टरी आहे हुन खां पोइ बलोचिस्तान जे क़दीम आसारनि जी डायरेक्टरी आहे करोड़ा दौर ते हुनजे आर्किटेक्चर ते साईं जो अंग्रेज़ी में किताब लिखियल आहे ॾाढो शानदार किताब आहे इमारत साज़ी ते साईं जो किताब आहे तामीरात जी लोगत ते बि साईं जो किताब आहे उन खां अलावा बि ॿिया खोड़ किताब साईं जा यानी 30 सालनि खां आम बुखारी साहब ते जो गुज़ारो थो हुनमें साईं सां असीं काचे कीथर गोरख घाट मंचर जे सफ़रनि या ज़िंदगी में कॾहिं या ॿिया सफ़र कया पर तव्हांखे मां ॿुधायां त कॾहिं बि साईं किथे बि इहो महसूसु न करायो त पोइ मां वॾो मुहक़िक़ आहियां मां वॾो ऑफिसर रहियो आहियां मां सैयद आहियां या मां तव्हां खां को ख़ासि आहियां बसि जहिड़ो हाल हूंदो सभु उन हाल में हूंदासीं पंधु हुजूं गाॾी में हुजूं पट ते सुम्हणो पवे पुठ ते वेहणो पवे खचर ते चढ़णो पए मोटरसाइकिल ते चढ़णो पए 1990 खां साईं मां ऐं बदर अमड़ो साहब बाद में इश्तियाक साहब असांजे सफ़रनि जो साथी थियो सयाहत ऐं तहक़ीक़ में गॾु रहिया ऐं आख़िर ताईं उहो साथ रहियो जेको ओचितो साईं जोड़े हलियो जी जोड़े हलियो हिकिड़ो गज़ल आहे कलम कढो कर साथ छॾियो आहे कलम कढो कर साथ छॾियो आहे ज़ख़म झुरियो आहे ताज़ो थियो आहे पाण ई ॼाणी शहर जुड़ियो आहे पाण ई ॼाणी शहर जुड़ियो आहे जॾहिं जुदा थियणो पियो आहे पाण ई ॼाणी शहर जुड़ियो आहे जुदा जॾहिं खां थियणो पियो आहे तुंहिंजूं यादूं सोचूं सपना तुंहिंजूं यादूं सोचूं सपना जीवन इन बिन कुझु न रहियो आहे कलम कढो कर साथ छॾियो आहे ज़ख़म झुरियो आहे ताज़ो थियो आहे आव त गुलाबी गीत अलापियूं आव त गुलाबी गीत अलापियूं सूरन साज़ वरी छेड़ियो आहे कलम कढो कर साथ छॾियो आहे ज़ख़म झुरियो आहे ताज़ो थियो आहे पाण ई ॼाणी शहर जुड़ियो आहे जुदा जॾहिं खां थियणो असांजो प्यारो दोस्त बशीर मंगी ऐं सिंधियत जो सितारो हो जंहिंजो तमामु घणो कमु कयल आहे सिंधियत में हू हिकु शाइर मुहक़िक़ सफ़रनामा लिखंदड़ कॉलम लिखंदड़
ऐं मुख़्तलिफ़ क़िस्म जूं सूफ़ियुनि ते तबादले कंदा रहंदा। उहो शाइर बि हुयो, उन तमामु सुहिणा ख़ूबसूरत हाइका लिखिया आहिनि। हिन जा 7 किताब अची चुका आहिनि। हाणे बि हिन जो किताब पब्लिश थी रहियो हो। बशीर मंगी सिंधी अदब जो अहिड़ो सितारो हो जेको सभिनी सिंधी अदीबनि सां निहायत प्यार ऐं काबूअ सां मिलंदो हो। हुन कॾहिं बि इहा ॻाल्हि महसूसु न कराई त हू कहिड़े दरे जो आहे, पर इहा ॻाल्हि यकीन थी सघिजे थी त हू मुश्ताक़पुर सां तमामु घणो प्यारु कंदो हुयो ऐं मुश्ताक़पुर जे गुरूब जो ई हो। हू कॾहिं पंहिंजे चहिरे ते कावड़ जो इज़हार न कंदो हो। जेकॾहिं कावड़ हूंदी बि हुअसि त हू निहायत प्यार सां वादा चई वेंदो हो जो ॿिए खे नागवार न गुज़रे। बशीर मंगीअ जा प्रोफाइल हीअं आहे त हू सिंधियत जी संगत जो मरकज़ी खज़ानची रहियो, सिंधियत जी संगत सखर जो सेक्रेटरी रहियो। मूंखे यादि आहे त जॾहिं सिंधियत जी संगत कराची में ईंदो हुयो तॾहिं बि जेको आहे उहो एक्टर नमूने सां ॻाल्हाईंदो हुयो, तनक़ीद निगाह सुठो हुयो, तनक़ीद कंदो हुयो। हिते जॾहिं बि ईंदो हो त मूंसां ज़रूरु मिलंदो हुयो। हिन जो ख़ासि को दोस्त हिकु हुयो जंहिंसां मिलणु ईंदो हो, पर हू निहायत प्यार सां ॿियनि दोस्तनि सां मिलंदो हुयो। असां मिलंदे सभिनी दोस्तनि सां मिलण लाइ उहो जेको आहे सो पंहिंजे दोस्त खे चवंदो हुयो त अचो त मूंखे पंहिंजे सभिनी दोस्तनि सां मिलायो। मूंखे थोरो मां हिन जे प्रोफाइल जे हवाले सां ॻाल्हाईंदुसि। बशीर मंगी हिकु कालम निगार बि हुयो, तर्जुमा निगार बि हुयो, शाइरी बि कंदो हुयो ऐं उन खां अलावा हू जेको आहे तमामु सुठो कारकुन सिंधियत जी संगत जो हुयो, मुतरजिम हुयो। पंहिंजो लाड़काणे मोहम्मद मंगे जे घर में पैदा थियो ऐं उते शुरू में जॾहिं हे पढ़ंदो हुयो त जेस जो कारकुन हूंदो हुयो, जेस जा उहिदा माण्हू जेको उन खां सिंधियत जी संगत सां लाॻापियो त पोइ सिंधियत जी संगत जो ई रहियो। असांखे ॾुख आहे हुनजे विछाइण जो, हिन जा जेको आहे सो गुज़ारे वञण जो। ऐं मूंखे इहो यकीन आहे त हुनजा पुट हुनजे नक्शे कदम ते हलंदा ऐं हुन जहिड़ी अदबी ज़िंदगी बसर करण जे लाइ जाखोड़ कंदा रहंदा। अचो त असां सिंधियत जी संगत जे हिन कारकुन जे हवाले सां ऐं ॿियनि सिंधियत जी संगत जे कारकुन जे हवाले सां सिंधियत जी संगत खे करण जी कोशिशि कयूं ऐं बशीर मंगीअ जे अरवाह खे ख़ुशि कयूं जीअं सिंधियत जी संगत हिकु थी वञे। मूंखे जेको आहे सो अहसासु आहे त बशीर मंगी हिकु अहिड़ो दोस्त आहे जेको असां सभिनी दोस्तनि खे घाव ॾेई हितां हलियो वियो आहे। हिकिड़ो नसरी नज़्म आहे अॼुकल्ह जे कोरोना सिचुएशन ते, हुनजो उनवान आहे मौत जी मुंद। नज़्म आहे त असांजे फ्रेंड लिस्ट में हाणे मरी वियल दोस्तनि जो तादाद जेरनि खां वधी वियो आहे। असांजे फ्रेंड लिस्ट में हाणे मरी वियल दोस्तनि जो तादाद जेरनि खां घणो थी वियो आहे। दोस्ती मरण सां डिलीट करे न आहे सघंदी। असांजे फ्रेंड लिस्ट में हाणे मरी वियल दोस्तनि जो तादाद जेरनि खां घणो थी वियो आहे। दोस्ती मरण सां डिलीट करे न आहे सघिबी। रोज़ को दिल घुरियो पंहिंजे तस्वीर जो कतबो खणी सोशल मीडिया जे ताज़े थी बुक ते लुड़कनि सां लिखाए। रोज़ को दिल घुरियो पंहिंजी तस्वीर जो कतबो खणी सोशल मीडिया जे ताज़े थी बुक ते लुड़कनि सां लिखाए पियो। सोशल मीडिया कब्रिस्तान बणिजी वई आहे। सोशल मीडिया कब्रिस्तान बणिजी वई आहे। कंहिं प्यारे माण्हूअ खां मोकिलाए बि नथो सघिजे। कंहिंजे जनाज़े में वञणु बदअख़लाक़ी, कंहिंसां रूबरू ताज़ियती, कंहिंजे जनाज़े में वञणु बदअख़लाक़ी, कंहिंसां रूबरू ताज़ियत करणु ऐब थी वियो आहे। आइसोलेशन में ॾुखियनि साहनि सां जीअंदड़ माण्हुनि घर भातियुनि जा साह कढी छॾिया आहिनि। आइसोलेशन में ॾुखियनि साहनि सां जीअंदड़ माण्हुनि घर भातियुनि जा साह कढी छॾिया आहिनि। 14 ॾींहं 14 साल था लॻनि। 14 ॾींहं 14 साल था लॻनि। नंढा ॿार माइरुनि खां सवा सुम्हण ते हैरान आहिनि। उन्हनि लाइ निंड ई ड्रिजे जो ख्वाब थी वई आहे। नंढा ॿार माइरुनि खां सवा सुम्हण ते हैरान आहिनि। उन्हनि लाइ निंड ई ड्रिजे जो ख्वाब थी वई आहे। सुभाणे छा थींदो, कंहिंजो वारो ईंदो, मौत जी मुंद छाइण लाइ। सुभाणे छा थींदो, कंहिंजो वारो ईंदो, मौत जी मुंद छाइण लाइ। बाज़ारुनि में मौत जी ख़रीदारी जारी आहे। मौत जी वॾी सेल लॻियल आहे। ज़िंदगी ख़तम थी रही है।
बांधियड़ो डॉक्टर नज़ीर शेख। जीतोणीक उन ॾींहुं असां पाण सिंध धरतीअ जे हिन सभा जे सपूत डॉक्टर नज़ीर शेख जे जिस्ते खाकीअ खे मिटीअ माउ जे हथ हवाले करे आया आहियूं, पर असांजी हीअ जेका दिलि आहे साजण मञण लाइ तयार ई न आहे त हू हाणे असांजे विच में न रहियो आहे। हुन जेकी हज़ारे माण्हुनि जे हुजूमनि में इनकलाबी गीत ॻाया हुआ से हर वक़्तु असांजे कननि में उड़ी रहिया आहिनि। उजण खां मचण में मज़ो थो अचे, झझड़ थी जीअण में मज़ो थो अचे। या हुड़क हलो हो, धीमा हलो हो, पंधु परे हो, केर करे हो, कोई बि वाट अवाटी डील डरे हो, कोई बि पिरीअ जो पंधु भलो हो, हुड़क हलो हो, धीमा हो। सच त हुन पंहिंजी पूरी शऊरी ज़िंदगी इन्हनि ॿिन्ही इनकलाबी गीतनि जे बुनियादी उसूलनि मूजिब गुज़ारी। हिकु त हू पिरीअ जे पंध में हमेशा हुड़क हलंदो रहियो, ॿियो त हू नंढपिण खां वींदे पंहिंजी मरण घड़ीअ ताईं झझड़ थी जीअंदो रहियो। हुन पंहिंजे नंढपिण में कंबर शहर जे क्रिकेट ग्राउंड ते क्रिकेट खेॾण खां वींदे गुलनि जहिड़ा ॿारड़ा में क़ौमी ऐं इनकलाबी गीत ॻाइण सिंधी शागिर्द तहरीक जे अॻुवाण तौर दुनिया जे इनकलाबी तहरीकुनि ऐं सियासी अदब जो गूढ़ो मुतालियो करण ऐं अवामी तहरीक जे अॻुवाण तौर सिंध ऐं मुल्क जे मज़लूम ऐं महकूम अवाम जे क़ौमी तबक़ाती ऐं जमहूरी हक़नि लाइ जदोजहद करण, जनरल ज़िया जी कहरी मार्शल लॉ जे ख़िलाफ़ सख़्त एहतिजाज करण, एंटी कालाबाग डैम एक्शन कमेटी ऐं ग्रेटर थल केनाल एक्शन कमेटी में भरपूर खां भरपूर मज़ाहमती किरदार अदा करण ऐं उन खां पोइ आर्ट्स काउंसिल लाड़काने जे सरपरस्त जी हैसियत सां अदबी ऐं सकाफ़ती सरगर्मियुनि खे हथी वठाइण ताईं भरपूर खां भरपूर किरदार अदा कंदो रहियो। लोईदीन जे मशहूर नज़म ते आख़िर ताईं कारबंद रहंदे हुन पंहिंजे इल्म ऐं ज़हन खे क़ौम जी अमानत सम्झो ऐं उन जी हिफ़ाज़त कंदो रहियो। लोईदीन चए थो, यादि रख त तुंहिंजो ज़हन ऐं तुंहिंजो इल्मु तो वटि तुंहिंजे क़ौम जूं अमानतूं आहिनि। मता उन्हनि खे क़ौम ऐं वतन जे वेरनि वटि विकिणी का नौकरी वठी ऐं गिजी थी मरी। 1987 ईस्वीअ में डॉक्टर नज़ीर शेख MBBS जी डिग्री हासिल कई। उन दौर में केतिराई डॉक्टर वञी सरकारी सिहत खाते में मेडिकल ऑफिसर थिया, केतिराई वञी फौज में कैडेट डॉक्टर थिया ऐं ॿियनि वञी ॿिया सरकारी एज़ाज़ हासिल करिया, पर हू त पंहिंजे वेड़ीचनि सां वचन कालू बला वारे वक़्त करे थो। कंहिं ग़रीब ऐं मिस्कीन सां पुलिस जो मसइलो आहे त भॼी अची वटस पहुचंदो, कंहिं मिस्कीन सां वॾेरे जो मसइलो आहे, कंहिं बेवाहे इंसान जो रेवेन्यू में मसइलो आहे, या कंहिंसां अस्पताल, स्कूल या यूनिवर्सिटी जो मसइलो आहे, हू हर क़िस्म जे राह ख़ैर में अॻियां हूंदो हो। हू पंहिंजे जोहर में हिकु हमदर्द ऐं हॾॾोखी इंसान। डॉक्टर नज़ीर शेख जो सुहिणो स्वभाव, नेक नियती ऐं ज़िंदा दिली हुन जी शख़्सियत जा अहिड़ा अंसर हुआ जिन हुनखे सिंध जो हर दिल अज़ीज़ सियासी, समाजी ऐं सकाफ़ती अॻुवान बणाए छॾियो। 15 डिसंबर 2019 ईस्वीअ ते संदसि धीअ जी शादी वारी तक़रीब में सिंध जी समूरी सियासी ऐं समाजी क़यादत जो ऐं इल्मी ऐं अदबी ॾाहप जो हिकु जाइ ते गॾु थियण उन जो उॾो मिसाल आहे। 16 अप्रैल 2021 ईस्वीअ ते संदसि 61 सालगिरह हुई। दोस्त केक ऐं गुलनि जा हार वठी आया, ॻाए वॼाए दोस्तनि खूब महफ़िल सजाई।
इन खां अॻु ऐं पोइ बि दोस्त ईंदा वेंदा रहिया हुआ। न ॼणा कंहिं वटां खेसि निभागी वबा करोना लॻी ऐं संदसि फिफड़नि ऐं छाती खे कापारी छेहो रसाए वई ऐं नतीजे तौर ते पंहिंजे घर बातिन खां संदन जानी दोस्तनि खां संदन दादलो ऐं दिलरुबा दोस्त ऐं सिंध धरतीअ जो समाज जो ऐं सचो सपूत हमेशा लाइ विछड़ी विया। डॉक्टर नज़ीर शेख जहिड़ा अमुल हीरा असां खां जिस्मानी तौर ते त जुदा थी सघनि था, पर हू रूहानी तौर ते सदाईं असां सां गॾु हूंदा आहिनि, जिन जी लाज़वाल कुर्बानियुनि ऐं जदोजहद ते पंहिंजी धरती ऐं हुन जो अवाम सदाईं नाज़ कंदो आहे। गज़ल आहे, दिल के दरवेश जी दरगाह थींदी पई वञे, दिल के दरवेश जी दरगाह थींदी पई वञे, उहा समूरी सूंह ऐं साराह थींदी पई वञे। पाण खे ओते अंदर मां मंसूर जहिड़ा थी पऊं, पाण खे ओते अंदर मां मंसूर जहिड़ा थी पऊं, सोच साई सभ लाइ साॼा थींदी पई वञे। जाग जा जेकी कबूतर ओचितो उॾिरी पिया, जाग जा जेकी कबूतर ओचितो उॾिरी पिया, रफ़्तार तिन जी हिक पनाहगाह थींदी पई वञे। हर दिलासे में रखियल आहे नई का रमज़ान, हर दिलासे में रखियल आहे नई का रमज़ान, वॾ घराणे जीअं सोदाना थींदी पई वञे। भाकुरनि जे मौज में रोज़ आणी थी सांवरी, प्यार में ॿोड़े सिंधु दरिया थींदी पई वञे। रात जे कारे वगे में दर्द आहे हिक रहियल, रात जे कारे वगे में दर्द आहे हिक रहियल, जंहिंजी हवेली तूं राह थींदी पई वञे। पीड़ जे थो जेतिरो ही मन मुंहिंजो सर वञे, पीड़ जे थो जेतिरो ही मन मुंहिंजो सर मदी, ओतिरो छो अनुसार उहो मक़तल गाह थींदी पई वञे। दिल के दरवेश जी दरगाह थींदी पई वञे, उहा समूरी सूंह ऐं साराह थींदी पई वञे। मुंहिंजो हिकिड़ो नज़्म आहे जंहिंजो उनवान आहे बाग़ जन्नत। पोढ़ो किथां जो हो ऐं पोढ़ी किथां जी हुई, पोढ़ो किथां जो हो ऐं पोढ़ी किथां जी हुई, कीअं ॿई अची गॾिया हुआ, कीअं ॿई अची अॻिया हुआ, साॻियुनि अखियुनि जे घर में, ॼणकी पखियुनि जे घर में, दर ते न का बि घिंटी जा सुबुह खे उथारे, दर ते न का बि घिंटी जा सुबुह खे उथारे, घर में न का बि टीवी जा रात खे सुम्हारे, घर में न का बि टीवी जा रात खे सुम्हारे, पोढ़े जी मेरी ऐनक, पोढ़ीअ जो ॼण वतन हुई, हुन लाइ हर सुबुह जे ॼण रोशनीअ जो धन हुई, मेवो समूरो विकिणी मेवे में पाण वासे, मेवो समूरो विकिणी मेवे में पाण वासे, जन्नत जो बाग बणिजी पोढ़ो जो मोटंदो हो, अंगूर जे वलनि जीअं पोढ़ी बि महकंदी, अंगूर जे वलनि जीअं पोढ़ी बि महकंदी हुई, ख़ामोश नंढड़े घर जी दिल कीअं न धड़कंदी हुई। अख़बार में लिखियल हो, अख़बार में लिखियल हो, कमज़र्फ़ नौजवाननि पोढ़ो ॿुरी छॾियो, पोढ़ीअ जो बाग़ जन्नत तमीर बुढ़ी वियो, पोढ़ीअ जो बाग़ जन्नत तमीर बुढ़ी वियो। कराची में निस्फ सदी पहले की ईद के कुछ मनाजिर। आज हम कराची के एक कदीम इलाके रंछोड़ लेन में आज से निस्फ सदी पहले किस तरह ईद मनाई जाती थी उसके कुछ मनाजिर आपके साथ शेयर कर रहे हैं। हमारे दोस्त राना मोहम्मद ताहिर फोटो जर्नलिस्ट हैं, वो भी इसी इलाके रंछोड़ लेन की पैदावार हैं। वो बताते हैं इस कदीम और मुनफरिद इलाके के इतने रंग, इतने किरदार और इतने जायके हैं कि आज भी अगर मैं वहां जाता हूं तो मेरा बचपन मुझे उंगली से पकड़कर गलियों गलियों घुमाता फिरता है और मेरी सांसों में इन्हीं लजीज जायकों की महक तैरने लगती है। वो मेहरबान दुकानदार मेरे मन के नैनों के आगे घूमने लगते हैं
जिन्होंने चीज लेने के लिए अपनी दुकान पर आने वाले बच्चों से ईद के दिन भी कभी ये नहीं पूछा कि पैसे लाए हो कि नहीं। और मेरी आंखें तरह तरह के चटखारेदार खानों और ख्वाबों और छोटी उम्र के बड़े ख्वाबों के रंगों से धुंधला जाती है। हाँ, रणछोड़ लेन मेरे लिए आज भी एक इलाका नहीं, एक जिंदा किरदार की मानद है। राना ताहिर जैसा के फोटो जर्नलिस्ट हैं, जिंदगी भर कैमरे के अकब में खड़े होकर दुनिया के रंग देखते आ रहे हैं, इसलिए उनकी बातों में भी रंग और किरदार यानी सब्जेक्ट्स बहुत होते हैं। हम रणछोड़ लेन या सलावट पाड़े से आज की आधी सदी पहले की जिंदगी के मनाजिर कशीद करते फिर रहे हैं। इस सिलसिले में राना ताहिर जैसे दोस्त हमारी ही तरह जो नास्ताल्जिया के मारे हुए हैं, वो हमें मजीद बताते हैं। ईद पर बच्चों बच्चियों के हाथों पर मेहंदी लगाने का रिवाज था। माएं चांद रात में बच्चों को मेहंदी लगाया करती और नन्हे बच्चे चूंकि उनके हाथ उनके जहन की तरह ही बेचैन रहते हैं, इसलिए वो मेहंदी खराब न कर लें तो वो माएं बच्चों के हाथों पर मेहंदी लगाकर ढीले ढाले कपड़े बांध दिया करती थी ताकि उनकी मेहंदी सलामत रहे। ईद की सुबह नमाज के लिए बागी मस्जिद से जुलूस रवाना होता, जिसकी क़यादत इलाके की तीनों मसाजिद के पेशमान किया करते। उनके पीछे बिलतरतीब मोहल्ले के मुअज़्ज़िज़ीन, अवाम और बच्चे हुआ करते। गलियों की रहायशी इमारतों की गैलरियों और खिड़कियों से औरतें नमाजियों के जुलूस पर गुलपाशी किया करती। ये जुलूस बीच वाली मस्जिद पहुंचकर इख्तिताम पजीर होता और वहां ईद नमाज पढ़ी जाती। फिर एक दूसरे के गले लगकर ईद मुबारक दी जाती और वहां मौजूद बच्चों को ईदी भी मिलती। नमाज से फारिग होकर बच्चे लोग शॉपिंग करने के लिए निकल आते थे। ठेले पर से प्लास्टिक की रंगीन ऐनकें लेकर पहनते तो दुनिया हरी पीली नीली सुर्ख नजर आती। चाराने में विक्टोरिया बग्घी में चढ़कर दोस्तों के साथ सैर को निकलते जो हमें रणछोड़ लेन से सदर ले आते। वहां गुलजार होटल पर ईद के तीनों दिन बच्चों की खातिर का खातिर ख्वाह इंतजाम हुआ करता। ईदी के 1 रुपए में से जो 12-13 आने बचे होते, हम उनमें से पूरे 4 आने यकमुश्त खर्च करके फांटा बोतल पीते थे। वहां आधा घंटा ठहरा कर बग्घी वाला हम बच्चों को फिर जमा करता और वहां बग्घी में बिठाकर फ्रेयर हॉल ले आता। फ्रेयर हॉल जहां सबसे बड़ी अट्रैक्शन उन दिनों झूले लगे होते थे जो बच्चों के लिए मुफ्त होते थे। हम बारी बारी झूला झूलते और फिर वही विक्टोरिया हमें बिठाकर खरामा मोहल्ले में वापस ले आती ताकि वो सजी हुई बग्घी वाला कोचवान दूसरे बच्चों की शिफ्ट लेकर फिर उन्हें फेरा लगाए और अपने दिहाड़ी लगा ले। घरों से ईद की स्पेशल डिश सलावटी मालपुड़ा गली मोहल्ले में बांटी जाती। मीठे मैदे से बने मालपुड़े में किशमिश, अंडे और जाफरान की हवाइयां डाली जाती। इसके अलावा लाला मामा का फालूदा भी ईद की मरगूब वैरायटी समझी जाती थी। आदम मेमन बेकरी के मशहूर मच्छी पाव भी खासे की चीज थे। रमजानुल मुबारक में कीमा, मच्छी पाव और बम्बई नान के साथ खाने का रिवाज था। आज भी वहां ईद के दिन स्पेशल नान बनाया जाता है, जिसके लिए 1 रात कबल पर्ची या टोकन लेना पड़ता है। उनके साथ साथ हनीफ की भेलपुरी, तकी की निहारी, गजदराबाद का घोटाला अब तक हमें याद आता है। ईद के दिन जादूगर इस्माइल सेंडू अपने छोटे के साथ मुख्तलिफ करतब दिखाता था। सेंडू गर्दन के जोर पर सरिया मोड़ता था और इस दौरान मजाक भी करता जाता था। लेन का शुमार कराची की कदीम तरीन आबादियों में तो होता है, इसलिए यहाँ पर जो भी आबादी है वो राजस्थान से हिजरत करने वाले सलावट बिरादरी की अक्सरियत है। इस बिरादरी के कुछ घर इस इलाके में तकसीम हिंद से भी पहले से आबाद है। कहते हैं कि रंग छोड़
हिंदुओं के एक अवतार थे। वो एक लड़ाई यानी रन में मैदान छोड़कर अचानक गायब हो गए थे, इसलिए उन्हें रन छोड़ कहा गया। उन्हीं के नाम से ये इलाका मंसूब है। यहाँ की सलावट बिरादरी या संग तराश लोगों का ताल्लुक राजस्थान के शहर जैसलमेर से है, जिसका तज़किरा शाह लतीफ बिटाई साहब ने भी किया है। ये सलावट लोग पहले पर टालपुर मीरों के दौर में और फिर अंग्रेजों के बाद यहाँ सिंध मुंतकिल हुए थे। कराची में अंग्रेजों और पारसी कम्युनिटी ने उनके हुनर की कदर करते हुए उनसे तामीराती काम करवाए। इस दौर का खास तर्ज तामीर आज भी अपनी तरफ मुतवज्जह करता है। सलावट बिरादरी से ताल्लुक रखने वाली हमारे एक दोस्त सहाफी माजिद फरीद साडी कहते हैं कि ये वो कम्युनिटी है जिसने कराची की कदीम राज बिल्डिंग्स की बनावट में अहम किरदार अदा किया। उन्होंने सख्त और बेजान पत्थर को इस खूबसूरती से तराशा कि इसमें जान सी पड़ गई। ये माहिर कारीगर एक खास अंदाज से छेनी पकड़ते और पत्थर पर नक्श बनाते चले जाते। इन्हीं की मेहनत की बदौलत आज कराची की तामीराती खूबसूरती, कदीम तामीराती खूबसूरती अपने उरूज पर नजर आती है। सलावट बरादरी के हाथों बने हुए मेरीवेदर टावर, KMC बिल्डिंग, मेहता पैलेस, फ्रेयर हॉल और जहांगीर कोठारी पैरेड से लेकर हिंदू जिमखाने की खूबसूरत तामीर और नकाशी उनकी कारीगरी की गवाह है। मोहम्मद अली आजिज की जम पल भी रंगछोड़ लायक की है। उन्होंने अपने स्मौले, खासतौर पर अपने घर की गली की यादें इस तरह सीने से लगा रखी हैं जैसे कोई गरीब बुढ़िया उम्र भर का असासा संभाल के रखती है। वो निस्फ सदी पहले की ईद उल फितर और रमजान उल मुबारक की यादें यूं शेयर करते हैं। ईद के लिए जो कपड़े माएं खरीद लाती थी वही पहनना होते थे। माँ की पसंद के कपड़े अजीब किस्म के कार्टून कैरेक्टर्स से सजी टी शर्ट और हाफ पैंट होती थी। तकरीबन सभी बच्चे हाफ पैंट पर टी शर्ट पहनते, जिसे उर्फे आम में चड्डू जर्सी कहा जाता था। जैसे ही ईद करीब आती, हम उन कपड़ों को बार बार हाथ लगाकर देखते, सूंघ कर उनकी कोरी खुशबू महसूस करते और बाकायदा प्लानिंग करते थे कि ईद के पहले दिन ये पहना जाएगा, दूसरे दिन ये पहनूंगा और ईद के तीसरे दिन रात को ये पहनकर गली में निकल आऊंगा। रमजान में चाहे पूरे कराची में सन्नाटे का राज हो, लेकिन हमारे इलाके गजदराबाद या मारवाड़ी लेन में रातों को जैसी रौनक और चहल पहल रमजान में होती थी, वैसी शहर भर में नजर आती थी। और ईद पर तरावी से वापस आने वाले दोस्तों के इंतजार में हम एक और दोस्त की वारदात जीपनी के पाटे या बाकड़े पर बैठकर चौपेट और लुड्डू खेलते थे। रमजान के आखिरी दिनों में शिद्दत से ईद का इंतजार रहता था और हमेशा यही दुआ होती थी कि काश 29 रोजे हों और 29वें रोजे के मगरिब के बाद यही दुआ होती कि बस अल्लाह करे कल ईद हो जाए। कभी कभी ये दुआ कबूल भी हो जाती तो बड़ी खुशी होती। रमजान में गर्मी जब बहुत शदीद होती थी और चूंकि हमारे घर की छत सिर्फ ताल पतरी की बनी हुई थी, इसलिए हमारा घर बेहद तप जाता था, तो नींद का आना नामुमकिन सी बात थी। इसका तोड़ हमारी अम्मी कुछ इस तरह करती थी कि रमजानुल मुबारक में हमारे स्कूल से वापसी से पहले ही वो पानी से भीगे हुए खेस यानी मोटी चादरें फर्श पर बिछा दिया करती थी ताकि फर्श की तपश कम हो जाए। हमारी वापसी के बाद वो मजीद खेस पानी में डुबोती और गीले करके हमें फर्श वाले खेसों पर सुलाकर ऊपर से तर खेस हमारे ऊपर डाल देती, जिससे हमारे अंदर का माहौल एयर कंडीशन सा बन जाता। इस होम मेड एयर कंडीशनर में हमें काफी सुकून मिलता था और आंख लग जाती थी। इफ्तार से 1 घंटा कबल हमें जगा दिया जाता ताकि घर में इफ्तारी की तैयारी में अपना हिस्सा अटका सके। मोहम्मद अली आजिज बताते हैं कि इस जमाने में सहरी के लिए जगाने वालों की भी बाकायदा वाक या परेड होती थी। एक के बाद एक जगाने वाला चला आ रहा होता और मजे की बात यह थी कि हर जगाने वाले की सदा अपनी कॉपीराइट वाली होती। कल्लू भाई के डोल की मुनफरिद थाप, लाहूती भाई की ईसा मूसा खमीसा
दे बाबा जोड़ा लाल घोड़ा लाल, दिला गाफिल ये दुनिया छोड़ जाना है, आ गयो मुल्ला घंटी वालो, शेरू झूले वाला, टोंबड़ी भर दे, जमालिये का डंडा, हनीफ भाई की कान के पर्दे चीर देने वाली तेज पुकार, पेते पेते पेते। वकील भाई और ऐसे ही पता नहीं कितने लोग शहरी में जगाने आते थे और हम बारी बारी उनकी सदाएं सुनते थे और एंजॉय करते। आजकल के जगाने वालों की तरह सिर्फ डब्बे बजाने का बेहंगम शोर नहीं होता था। महल्ले की कई अम्माएं एक तरह से हमारी जानी दुश्मन हुआ करती थी, जबकि कुछ से हमारी बहुत गाड़ी भी छनती थी। रमजान की गर्म रातों में जब हम उन्हें गली में पाटे या बाकड़े पर बैठे देखते तो उनके पास जाकर बैठ जाते और उनका पसंदीदा मौजू यानी उनकी जवानी का मौजू खोल लेते। बस फिर क्या था, उनकी यादों और बातों का सिलसिला शुरू हो जाता। मोहल्ले के एक दो कैरेक्टर ऐसे थे जिनको सताए बगैर हमारा खाना हजम नहीं होता था। एक हिंदू बिरादरी के टीपू लाल होते थे, उनकी उम्र 60 साल के करीब थी। उनका कैरेक्टर अजीब और मुनफरिद था। उनके बकौल वो हर मजहब को मानते थे। वो मंदिर भी जाते, ईस्टर और क्रिसमस पर चर्च जाकर मोमबत्तियां रोशन करते, बैसाखी पर सिखों के गुरुद्वारे चले जाते और ईदीन की नमाजें भी बाकायदा अदा करते। जब एक बार हमने उनसे सवाल किया तो उन्होंने जवाब दिया था कि दुनिया का हर मजहब सच्चा होता है, झूठा अगर कोई है तो वो आदमी खुद है। आज न वो वक्त रहा है, न हमारे मोहल्ले की वो रौनकें रही है कि जिनके दम से हमारा ये जहां ना। छोड़ देन की एक और बुजुर्ग मकीन अम्मा निसार तालिब अपने बचपन की ईद से मुतालिक किस तरह बताती। ईद के दिन घरों में तो खास खाने पकते ही थे, मगर हमारे अब्बा, चचा और मामू हम सबको लेकर नजीर होटल पर आते थे, जहां हम अपनी पसंद के खाने खाते थे। इसके बाद सदर के गुलजार होटल का मस्का बन दिलाया जाता था, जो मक्खन के साथ खाते थे। इसके ऊपर पेशावरी आइसक्रीम खिलाई जाती। रमजान की रातों में हम लड़कियों के साथ मोहल्ले में खेलती थी, जिनमें लंगड़ी पाला, सरपाला, चपटाया और कुटम शामिल थी। इस जमाने में मस्जिदों में लाउड स्पीकर नहीं होते थे और केएमसी वालों का सायरन भी अभी नहीं लगा था। इसलिए हम लड़कियां मगरिब से थोड़ा पहले मस्जिद के पास जाकर खड़ी होती थी। जैसे ही मुअज्जिन अजान के लिए खड़ा होता, हम सब अपने घरों की तरफ भागती और गली गली साथ में चीखती जाती थी कि अजान आ गई, रोजा खुल गया, मौलवी साहब ने रोजा इफ्तार कर लिया, रोजा खोलो मुसलमानों। मस्जिद से दूर वाके घरों में हमारी आवाजों पर ही रोजा इफ्तार किया जाता था। सहरी के बाद हमारी ड्यूटी होती थी कि मोहल्ले में लगे वाहिद नलके से पानी भरकर मस्जिद में रखे हुए तमाम मटके भर दे। हमें अम्मी अब्बा कहते थे, तुम्हारे भरे हुए पानी से नमाजी वुजू करेंगे, इफ्तार के वक्त रोजा इफ्तार करते वक्त पानी पिएंगे तो हम सबको सवाब मिलेगा। हाय, अब वो माहौल नहीं रहा। मगर मैं समझती हूँ कि वालिदैन खुद अपने बच्चों को ईद पर घुमाने ले जाया करें, उन्हें होटल में साथ बिठाकर खिलाएं पिलाएं और सिनेमा ले जाकर अच्छी फिल्में दिखाएं, तो माहौल की खराबियां और जो दूरियां हमारे और बच्चों के माबेन बढ़ गई हैं वो खत्म हो सकती है।